आप सब नै बहुत बहुत मुबारक हो। आपका दिन है ना आज, आपका मतलब माताएं का, वुमेन्स डे, नारी दिवस। तो ये जो दिन है, असल में तो इनकी ज़रूरत क्यों पड़ी? आपनै बेरा किन के दिन मनावें हैं? जिनकी हालत माड़ी हो रही है, जिनकी हालत खराब हो जाए है, उनके दिन मनाने की ज़रूरत पड़े है। आपने देख्या है कदे पुरुष दिवस मनाया हो? आदमियां का दिन मनावें हैं कदे? क्यां तै? आदमी कोनी? वे तो ठाडे हो रहे हैं। उनका जी करे तो रोज भी अपना दिन मना लें। लेकिन क्यों नहीं ज़रूरत पड़ी पुरुष का दिवस मनाने की? क्योंकि जो पैदा होए ना, जिस खातर थाली बाजे, उसका दिन कोनी मनाया करते। इन खातर थाली बजावें हैं ना, आप खातर बजाई कदे? कोन बजाई, एक खातर भी नहीं बजाई। सात भाइयां की एक बाहण होगी तो भी कोन बाजे, है ना? तो देखो कितनी माड़ी बात है। वो तो वही मम्मी पापा, वही दादा दादी, वही नाना नानी, वही घर, बल्कि थोड़े से बड़े होयां पाछे खावें पीवें भी बराबर हैं। और इसा भी हो सके है कि लड़की घणी लाडली हो जा, है ना? आप सब देखो, आपके घरां में बेटी घणी प्यारी होवे है ना, लड़के नै तो धमका भी दो आप, लेकिन लड़की नै कोन धमकाओ, उसनै घणे लाड तै राखो। लेकिन उसके बाद भी जो दिन मनाए जा हैं ना, वो उनके मनाए जावें हैं जिनकी हालत खराब हो ली। तो नारियां की हालत खराब हो ली थी, इसमें आप ही सारे आगे, पढ़ी लिखी हैं वे भी। क्योंकि किस दृष्टि तै न्यू देखां आप ही कि हालत खराब होगी। एक तो बचपन तै जो यो न्यू कह दिया ना कि ये तो बिराणी है, पराया धन है, तो बेचारी लड़की लागी तो रहे 24 घंटे उस घर के, लेकिन फिर भी दिमाग में न्यू तो रवे है, मेरा घर कोनी, मन्ने जाणा है, है ना? लेकिन ईब नारी दिवस मना मना के नै ईब हालत किसी होगी। आप घणा प्यार करण लागे अपणी बेटियां नै, अर वो इतना प्यार कर करके नै ईब वे बिगड़गी। अब ठीक है, बिगड़गी नै, बाळक बिगड़ गए। लड़के तो बिगड़े बिगड़े थे। आपके घर में अगर 18-20 साल का लड़का न्यू बेरा पड़ जाए, यू सिगरेट पी आया या दारू पी आया, तो कोई बहुत बड़ी बात मानोगे? मैं स्कूल में पढ़ाया करूँ, मेरे पास छोटे छोटे बच्चे आवें पढ़ण खातर, उनकी माँ भी आ जावें हैं, तो ज़्यादातर वो औरत हैं जिनके घर के दारू पीवें हैं, उनके आदमी शराब पीवें हैं, ताश खेलें हैं और गलत धंधे में भी इन्वॉल्व हैं, इसी ज़्यादातर आवें हैं। तो कईयां तै मैं पूछूं नै, मैं कहा, दिहाड़ी करे है, पीसे कोन देंदा घर नै? तो वो के कहवें हैं, कई बार तो मन्ने हैरत होवे है, अक ना जी, न्यू पी के नै पड़्या कोनी पांदा गाल में, कदे कदे ले ले है, थोड़ी थोड़ी पी ले। मतलब वो थोड़ी थोड़ी पी ले है, इसनै तो वे आच्छी ए बात माने हैं। अब चलो रोज पी के पड़्या ना पांदा, नहीं तो ठा के ल्याणा पड़े घर नै, उसनै बुरा माने हैं। इतनी क नै तो वे सहन कर जा हैं। लेकिन ईब के होया, आपनै हैरत होवेगी, ईब लड़की करें हैं नशे। वो एक बार है ना, वो बात चल रही थी इस पे, महिला दिवस पे, बे औरतां की हालत खराब होगी, औरत ईब कम है, इस पे आदमी ज्यादा आगे बढ़े हैं, औरत पीछे रहगी। बस में बैठे थे आदमी घणे सारे, एक ताई भी बैठी थी, उसने काढ़ी बीड़ी, अपणा दो तीन बीड़ी पीगी बस में बैठी बैठी। वे न्यू बोले, भाई, ताई आगे ले जाएगी सारी महिलाएं नै, क्योंकि या आगे नंबर लेगी आदमियां तै भी। आदमी एक एक बीड़ी पीवें, या कट्ठी ए तीन पीगी, तो ये आगे ले जाएंगी। ईब हालत के है, ईब लड़की नशे करण लागी, अर वो भी उसे नशे करण लागी जिसका आपनै बेरा भी ना पाटे। बीड़ी पींदे हो, सिगरेट पींदे हो, तो न्यू दीख जा भाई, यो बीड़ी पीवे है। दारू पींदा हो तो भी दीख जा। पर आजकल हालत किसी होगी, इंजेक्शन लगावें हैं बाळक, उसका आपनै बेरा कोन पाटे। और कोई किते डॉक्टर धोरै कोन जांदे लुआण खातर, आपे ला लें। अर नशे के इंजेक्शन राखे हैं। आपनै कद बेरा पाटे है, जब आपके बाळक नशा करते होंगे इस टाइप का, तो आपनै कद बेरा पाटेगा, बेरा है? जब हालत कती मरण के लेवल पे आ लेगी ना, जब बेरा पाटे। अर इस लेवल की आदत पड़ जा है उन्नै के वे फेर माँ मारणी पड़ जाओ, बाप मारणा पड़ जाओ, चोरी करणी पड़ जाओ, किसे के साथ उल्टे धंधे करणे पड़ जाओ, किसे चीज तै, क्योंकि वा इतनी पक्की आदत हो जा है कि आदमी नै जब सांस ए नहीं आवेगा तो उस खातर वो किम्मे भी करण नै तैयार हो जाएगा, कुछ भी करना पड़ जाओ। तो ईब लड़कियां की इसी हालत होगी कि अबला थी, उसतै सबला तो हो ली थी, पर ये सबला तै भी आगे गई, बात घणी आगे जा ली। ईब की एक ताजा घटना, क्योंकि स्कूल में पढ़ाऊँ हूँ, म्हारे स्कूल में 9वीं 10वीं के बालकां की फेयरवेल पार्टी थी, विदाई पार्टी नहीं होया करे बालकां की, ईब पेपरां के टाइम सी। तो विदाई पार्टी में 9वीं 10वीं की लड़की बियर की बोतल लेके आगी पीण खातर। इब ताईं तो आपने नू देख्या होगा, कोका कोला पीवे हैं, पेप्सी पीवे हैं, मिरिंडा पीवे हैं, पर ईब आगे गई उसतै बात। अर जब उन ताईं या चीज कही, बे घरक्यां नै बुलाओ इनक्यां नै, अर घरक्यां तै कहो या चीज, बे बताणी तो पड़ेगी, बालक इतने बिगड़ लिए। फेर वो रोआ पीटी मचाई कि फेर उन्हें अगर थोड़ा सा, क्योंकि आजकल एक चीज और खतरा हो गया, अगर आप बालकां नै घणे धमका दो हो तो फिर वे सीधे फांसी खा जाएं। दो काम करे हैं, चाहे तो खुद फांसी खा जाएंगे, आड़े ताईं तो फिर भी ठीक सै, आप मरे। लेकिन कोई कोई तो इसा निखट्टू ही पैदा होण लागे कि जिसनै धमकाए हैं उसनै ले बैठे हैं, उसनै मार गिरेंगे। फरीदाबाद घणी दूर कोनी आप तै। फरीदाबाद के 9वीं के लड़के नै अपणा बाप तेल गेर के जिंदा जला दिया। अर कारण के था? क्योंकि वो पढ़े कम था तो धमकाया था उसके बाबू नै। आप सोच के देखियो, उसका बाबू नहीं धमकावेगा तो और पड़ोसी धमकावेंगे उसनै। आपका बालक अगर ठीक ठाक नहीं पढ़ेगा तो आप धमकाओगे नै, क्योंकि नहीं तो फिर कोई भी नू कह देगा कि ये बालक थारे काबू में नहीं, थम धमकांदे नहीं, सारे ढाल मरे है। तो ईब खतरा चारों तरफ नै है। वो मेरे पिताजी हैं ना, वो बुजुर्ग आदमी हैं, बड़े हैं, काफ़ी टाइम तै ज्ञान में हैं। तो वो एक चीज़ बताया करदे कई साल पहले माताएं नै, अक थाम अपणे कमरे की सांकल मूंद के सोया करो भीतर, क्योंकि के बेरा घरक्यां में किस में दौरा पड़ जाए अर थामनै मार गेरे। किसे का भरोसा नहीं कर सकते आपां इस टाइम। तो हमने भी सुणते हाणी न्यू अजीब लाग्या करदा, अक न्यू क्यूकर घर के उठ के मार गेरेंगे। पर ईब रोज मारे हैं, सारयां नै मार गेरे हैं रे। एक आदमी का दिमाग खराब होवे है, एक बालक का, अर कारण के रहा, किसनै दिमाग खराब होवे? बाहर मनमाने गया हो, बाहर दोस्तां तै लड़ाई होगी हो, और किसे गैल किम्मे दिक्कत होगी हो, अर घरां आके सारे घरक्यां नै मार गेरे। आपनै तो बेरा भी ना पाटे मेरा खोट के था। इतनै खोट पूछोगे, इतनै तो फिर और किते जा लोगे। तो यो इतनी खतरनाक लेवल की होगी लाइफ के ईब चौगरदे तै डर डर के नै जीणा पड़े। तो ईब इस टाइम पर भगवान आवे अर आके के कहवे है, बस मैं ही बचा सकूं हूँ और थामनै कोई नहीं बचा सकता, क्योंकि बाकी सारे तो थामनै मारणिये हैं। एक बार एक आदमी नै धंधे करे घणे, दुकान करी, बिजली का सामान धरा, ये वो कई काम करे, पर बेचारे का कोई काम कोनी चाल्या। ये बैठ के नै रोण लाग्या, अक किम्मे काम नहीं होंदा मेरा, मैं क्यां जोगा नहीं। तो उसनै भगवान के दर्शन होए, भगवान आया उसके धोरै, तो उसनै पूछा, भाई तू रोवे क्यों है? तो वो नू बोला, मैं कोई काम कर लूँ, मेरा काम चालदा कोनी नै, अर मैं दुखी हो लिया सब किम कर करके नै, मैं के करूँ? भगवान नै दया आई उस पै, क्योंकि भगवान नै दया ही आया करे सब पै, कोई रोण लाग जाओ। आपां भी सारे रोए जब भगवान दया करके नीचे आ गया। तो उसनै, भगवान नै कही, अक तू एक काम कर, तू दवाई देण लाग जा, वैद बण जा। तो नू बोला, ठीक है, पर बोला, मन्नै बेरा तो कोनी क्यां का, मैं दवाई दूंगा के? नू बोला, तू एक काम कर लिए, तेरे धोरै कोई मरीज आवे नै, तू उस मरीज नै ध्यान तै देखेगा नै, उस तै पाछै मैं खड़्या दिख जाऊं नै तन्नै, तो उसनै दवाई ना दिए। मैं तो तन्नै देख ए लिया। अगर मरीज के साथ में मैं खड़्या हूँ तो दवाई ना दिए, तू न्यू कह दिए, भाई यो कोनी बचे, इसनै घरां ले जाओ। अर जब मैं खड़्या नहीं दिखूं तो उसनै तू किम्मे दे दिए, राख की चूंटी दे दिए, वो ठीक हो जाएगा। इसका मतलब उसका जाण का टेम कोनी आ रहा, वो बच जाएगा। तो तू उसनै किम्मे दे दिए, वो ठीक हो जाएगा। उसनै या ही चीज कर ली, वो देख लेंदा मरीज नै, अर फिर देखदा भाई यो नहीं दिखे तो दे देंदा दवाई। तो थोड़े दिन में आप सोचो, आपके गांव में हो इसा कोई आदमी, अक उसके धोरै भाई 20 आदमी गए अर 20 में तै 18 ठीक हो गए, अर जिसनै वो नाट ग्या दवाई देण तै वो मर गए, तो आप के सोचोगे? आसपास सारे इस चीज की मशहूरी नहीं हो जाएगी, भाई वो तो तगड़ा वैद है, जो भी जावेगा, जो भी दवाई खा ले है, वो ही ठीक हो जा है। तो न्यू ए उसकी भी प्रसिद्धि फैल गई खूब, वैद जी की भी। इब कई साल बीत गए, ठाठ ते जिया वो आदमी। इब एक दिन टाइम तो उसका भी आणा ही था, मरणा तो सारां नै होवै है, क्योंकि जो भी आदमी इस दुनिया में आया है, शरीर में आया है, एक दिन वो मरे भी जरूरगा, क्योंकि शरीर नश्वर है, छोड़ के जाणा पड़ेगा, आड़ै तै लिया था। तो उसका भी टाइम आया, तो उसनै भगवान दिखे अपणे धोरै, क्योंकि जिसका टाइम आ गया उसनै दिखणा था ना। तो उसनै दिखे, उसनै न्यून भगवान दिखे तो वो न्यून गेड़ा काट जा, न्यून दिखे तो न्यून पलटी मार जा, अर कदे न्यून, कदे न्यून। इसमें के घरक्यां नै सोची, भाई बाबू पागल हो गया। उननै दो बाळकां नै न्यून तै दाब लिया, दोयां नै न्यून तै दाब लिया, वो लिटा दिया अर दाबी राख्या। वो आदमी न्यू बोला भगवान तै, बोला, मैं तेरे बस में तो नहीं आऊँ, पर ये घर के मरवाऊंगे। तो इब आप हो वो वैद, थामनै इब ये घर के मरवावेंगे, जो थामनै कट्ठे कर राखे हैं ना, जिस खातर 24 घंटे लागे रहो। इन तै बचणा है ना, पहले तो लोग बाहर आळां तै बचा करदे, वे बाहर किसे तै लड़ाई माच गई तो घरां आके नै लुक गए, दरवाजा बंद कर दिया, लिकड़े नहीं बाहर। अर ईब खतरा भीतरे है, भीतर बड़ते ही मारेंगे, तो ईब कित जाओगे थम? जाण की किते जगह कोनी बची। तो ईब इस टाइम में बचण की सिर्फ एक तरकीब बताई भगवान नै। के बताई? भगवान कहवै है, 24 घंटे मिले हैं सारां नै। आड़ै इस गाम आळां धोरै भी 24 घंटे होंदे होंगे एक दिन के, कदे घाट होंदे हों? पूरे 24, म्हारे भी 24 हो हैं। तो ईब इन 24 में तै आपनै करणा के है? 23 घंटा में काम करणा है अपणा सारा। कितने में करणा है? एक का के करोगे? एक, हाँ, आपका नाम कर देंगे, माता जी सही बोली। 1 घंटा म्हारे ताईं दे दो। म्हारे ताईं मतलब भगवान नै आके कही है या चीज। भगवान नै कही, थम 23 घंटे घरक्यां खातर लागे रहो, 1 घंटा मेरी बात सुणो। मैं इस 1 घंटे तै थारे सारे घरक्यां नै ठीक कर दूंगा, थामनै भी ठीक कर दूंगा, थारे घरक्यां नै भी ठीक कर दूंगा, अर थम इसे दुनिया में सुरक्षित बचे रहोगे। एक बार न्यूए एक माता, ज्यूकर ये सारी माता आ रही ना, आप सारे हो, ज्ञान सुणाया करदी, अर उसनै कही भगवान तई, पीसे ले रही थी वा बहुत घणे अपणे पर्स में, ज्यूकर मान लो 5 लाख रुपए ले रही हो, अर डर लाग्या कदे कोई खोस ले, कदे कोई गलत जगह ले जा। ऑटो में बैठण लागी ना, तो उसनै भगवान तै कह दिया कि बाबा, तू मेरे साथ बैठ जा, मैं एकली नहीं जाऊं, पीसे ले रही हूँ, खतरा है, तू मेरे साथ चालिए। ऑटो आळा ले गया उसनै, सही जगह तार दी। तो वा देण लागी नै, 20 रुपये जिस तरह किराया था ऑटो का, तो 20 रुपये काढ के दिए उसनै। तो ऑटो आळा न्यू बोल्या, 20 नहीं माता जी, 40 दे। तो वा न्यू बोली, 40 क्यां के? तो न्यू बोल्या, यो तेरा बूढ़ा गैल रह्या, इसके कुण देगा? 40 रुपये मांगे उसनै, ऑटो आळे नै एक सवारी नहीं दिखी, उसनै परमानेंट दो दिखे थे, अक या लुगाई एकली नहीं है, इसके गैल यो आदमी भी है। जहाँ तो उसकी हिम्मत ए ना हुई, वो भगवान था उसके साथ। उसनै भगवान तै कही थी कि बाबा, तू मेरे साथ चाल, एकली नहीं जाऊंगी। वा या चीज कह के नै निश्चिंत होके बैठ गई, लेकिन परमात्मा नै बेरा था कि इसके साथ रहणा है। तो भगवान और सारां नै ना दिखे, लेकिन जड़ै आपकी सुरक्षा की जरूरत होगी, उड़ै उसनै दिख जाएगा जिसतै सुरक्षा करणी है। आप पूरी तरह निश्चिंत होके रह सको हो। या चीज मैं क्यों कहूँ हूँ? क्योंकि इतने सालां तै जितनी भी परीक्षा आई, जितनी भी मुसीबत आई, जितनी भी दिक्कत होई, जिनमें घणी चिंता हो सके है, पर हमनै कदे चिंता नहीं होई, क्योंकि भगवान साथ था। आप परमात्मा नै साथ राख के तो देखो। देखो, घर का धंधा तो यो ही करणा है जो करो हो, सारा न्यू का न्यू करणा पड़ेगा, क्योंकि आप घर में रहो हो तो कमाणा भी पड़ेगा खाण खातर, बच्चे पैदा करे हैं तो बड्डे भी करणे पड़ेंगे, भैंस राखो हो तो उसका काम भी करना पड़ेगा। ये सारे काम आपां ने न्यूए करणे हैं जो कर करां हां। लेकिन भगवान के करेगा? भगवान आप में ये सारे काम करण की ताकत भर देगा। वो एक काम आप जो 8 घंटा में पूरा करो हो, आपका वो एक काम 6 घंटा में पूरा हो जाएगा, तो आपके घंटे बचेंगे। 23 घंटा में आप अपना काम सारा खत्म करके भी बहुत सारा टाइम बचा सकोगे, अगर यू 1 घंटा रोज का दिया तो। और देखो, इस खातर आपने किते दूर नहीं ले जांदे हम, या नहीं कहांगे हम कित तै आए हां, आपने बेरा है? कड़ तै आए हां? भ्याणी तै आए हां। भ्याणी तै भी और आगे है मालवास, भ्याणी तै आगे भी आधा घंटा और लागे है। उड़े तै आए हां। इब जै मैं नू कह दूं अक थामने उड़े आके कोर्स लेणा, उड़े आके रोज 1 घंटा सुणना है, फिर तो 23 घंटे तो आण जाण में ही लाग जाएंगे आपके, फिर तो रहणा ही उड़े पड़ेगा। लेकिन इसा नहीं करदे, क्योंकि थाम बाळक सो, छोटे हो ने, तो हम थामने घणी काली नहीं देंदे, हम ही आड़ै आ जावांगे। सुणाण आळे आपके धोरै आ जावेंगे, फिर तो कोई मुश्किल नहीं। थामने आड़ै की आड़ै, गाम की गाम में अपणा काम धंधा खत्म करके ने 1 घंटे का टाइम काढ़ के रोज आड़ै आके सुणना है। आसान है अक मुश्किल है? कोई सा है जिसने या चीज मुश्किल लागदी हो? बस फिर ठीक है, सारां नै आसान लागे। तो आप सारे जितने भी आ रहे हो, आपका रोज 1 घंटे सुणन का प्रबंध करांगे हम, सुणाणियां ने भेज देंगे। आपने आड़े आके इकट्ठा होणा है बस, अर बैठ के सुणना है। इब 1 घंटे का टाइम थम न्यू बताओ, 12 तै 1 ठीक सै कि 1 तै 2 ठीक है? बस दो चीज बताई है मैंने, 12 तै 1 के 1 तै 2। 12 बजे का टाइम रहेगा तड़के तै आपका। और या चीज मैंने देख लिया, थाम घणा सा किमे काम धंधा करदे कोनी, क्योंकि इतने सोहणे सोहणे तो थारे घर हैं, इतना खुला खुले घर हैं, एकदम सही बढ़िया। आप बहुत अच्छी जगह पर रहो हो। म्हारे कानी जाके देखोगे तो इतनी बार में तो निरी चीं पों, निरे दुनिया भर की मोटरसाइकिल अर के राखी है, के चक्कर काटी जांदे। आप बहुत अच्छी जगह पे हो। तो हम आपने सुणाण खातर आड़े आवांगे, आप सिर्फ 1 घंटे का टाइम काढ़ के आड़े रोज आके सुणना है आपने, ठीक है? वो माता जी ने बताया था ने, क्योंकि सुणा तो हम आपने आज भी सारे दिन देवां, लेकिन आपकी कैपेसिटी है, आपके सिर पर के जाण लाग जाएगा, फिर आप आधे आड़े सो जाओगे, आध्यां ने भूख लाग होगी, और आध्यां के घर के फिर मारेंगे थामने, अक चा बनाने के टाइम भी कित गए, चाय का टाइम हो जाएगा, भैंस का टाइम हो जाएगा, तो ठीक है, जाणा पड़ेगा ने। तो 1-1 घंटा का टाइम लेवांगे आपका। आज तो थोड़ा सा ज्यादा ले लिया, आज तो थारा महिला दिवस था ने, आपां महिला दिवस मनावां हां आज तो, ज्ञान थोड़ी सुणावां हां, ज्ञान तड़के तो सुणावांगे, वो 1-1 घंटा सुणावांगे। इब अगर आपके पास टाइम हो, उठणा ना हो, तो मैं एक गीत सुणा दूं, नहीं तो छुट्टी कर दूं। सुणा दूं? बेशक दो सुणा दूं, एक।